नमस्ते, प्रणाम और दिल से थैंक यू रउआ सबके कि रउआ लोग इतना प्यार और आशीर्वाद फरिश्ते के देहनी कि जितना भी हॉल मालिक से हमरा बात भइल, डिस्ट्रीब्यूटर से बात भइल, जे भी बा वो सिनेमा से जुड़ल जितना भी लोग बा, जितना लोग से हमरा बात भइल, सबके जुबान पे यह बात रहला कि केजीएफ के जवन इनिशियल रहे बाबू, वो इनिशियल लोग के प्यार जौन केजीएफ के मिलल बिहार में, वह प्यार आज फरिश्ते के मिलता। तो दिल से प्रणाम। आनंद मंदिर से लेके छपरा से लेके हाजीपुर से लेके सीतामढ़ी से लेके मोतिहारी तक, इनके से आपके पटना के बीना सिनेमा, हर जगह से एगो इतना पॉजिटिव और यह प्यार हम चाहता नहीं कि वो लोग हर दिन दी, हर रोज अगर यह प्यार मिल गई ना, ज़्यादा से ज़्यादा 4 सप्ताह ये प्यार और आशीर्वाद रहुआ सबके जे भी देख ले बा, लागत है कि ना ये बेहतर सिनेमा बा, परिवार के साथ देखे लायक बा। तो प्लीज़ रहुआ सभे देखिए करा के, रहुआ लोग अगर एक बार देख लेनी ना तो सच कहता नहीं कि भोजपुरी के कायनात रहुआ सब बदल सकीले। आज आनंद मंदिर के गेट तक ले टूट गई है, एगो वीडियो आई रहा हमारा लगे, देख के अच्छा लागल है, ठीक बार नुकसान भइल, लेकिन पहली बार आज एगो साउथ फिल्म के केजीएफ के तरह ओपनिंग, माने बहुत दिन बाद हमके लागत है 4 से 5 साल बाद ऐसा दृश्य भोजपुरी सिनेमा के देखे के मिलल बा, भोजपुरी एक्टर के देखे के मिलल बा, भोजपुरी डायरेक्टर के देखे के मिलल बा। आई सब रउआ सबके प्यार और आज लोग साबित कर देने की अगर बेहतर सिनेमा केहू करी तो अभी अपन भोजपुरी के जनता अभी लुप्त नहीं भइल, भोजपुरी के जनता आज भी जागल बा। अगर बेहतर सिनेमा हुई तो ओकरा खातिर वो सब अपन दिलो जान लगा देव कि हाँ हमनी के एगो बड़ा स्तंभ खड़ा करे के बा। आई ऊर्जा रउआ सबके देख के इतना प्यारा लगता। हम पूरा फिल्म से लेके जितना भी उससे जुड़ल बा लोग, लाल बाबू पंडित जी डायरेक्टर, अरविंद तिवारी जी जे राइटर बनी वहाँ के, हमार कृष्णा बेदर्दी जो उनकी म्यूजिक डायरेक्टर बनी, निशांत उज्ज्वल जी जे सिनेमा के रिलीज कैले बनी, और प्रदीप भैया जे पोस्टर के हर जगह वो लोग पटना में देखा तनी। तो दिल से सबके प्रणाम। हमारे रेड्डी साहब जो उनकी साउथ से बनी, और जितना भी हॉल मालिक रउआ सभे बानी, सबके दिल से प्रणाम। और सबसे ज़्यादा प्रणाम जनता के कि रउआ लोग जौन प्यार और आशीर्वाद उस सिनेमा के दे तनी, दिल से मने रउआ लोग सराहनीय के लायक बनी, बधाई के पात्र बनी रउआ सभे, दिल से प्रणाम। बाकी ऐसा ही हर जगह जितना वीडियो हमरा लगे आइल बा, कितना शेयर करी आदमी, लेकिन ऐसा ही रउआ लोग वीडियो बना शेयर करी जे भी बा। अब हर आदमी रउआ सभे, अब जनता बोली तब जाके जनता फिर घर वो सिनेमा हॉल में आई, तो जनता ही क्योंकि कि रउआ सबके माउथ पब्लिसिटी ये सिनेमा के बहुत बड़ा कर सकेला। और बहुत दिन बाद एगो बेहतर सिनेमा कोशिश कैले बा आदमी और काम कैले बा, और वो लोग जरूर बताए देखला के बाद कि वो लोग इनके खेसारी अपना बेटा के काम कैसे लगल, अपना भाई के काम कैसे लगल। कोशिश हमनी के अच्छा के लिए बनी जा कि बुरा के लिए बनी जा, एमे और का हो सकेला, गलती भी अगर होके तो लोग जरूर एक रह निकालब कि हाँ बाबू अभी और करना है, और हमें अभी करना है, हम थके नहीं है। हम चाहते हैं कि भोजपुरी सिनेमा का कैनवास इतना बड़ा हो कि हम भी 100 करोड़ और 200 करोड़ का धंधा करें और 300 करोड़ फिल्म बनाने की क्षमता रखें, क्योंकि आप सब चाहेंगे तभी हो सकता है। और जितने भी मेरे यूट्यूबर भाई हैं जो मेरे लिए निगेटिव बोलते हैं, मैं उनसे भी यही कहूँगा कि भोजपुरी का बचाना, हम बचे रहेंगे तो कब तक हमारी निंदा करेंगे आप अपने ही भाषा के लोगों का निंदा कर रहे हैं, अपने ही भाषा के बेटे को गाली देते हैं, अपने ही भाषा को बेटे को नीचा दिखाते हैं। चाहे कोई भी मेरे यूट्यूबर हो, चाहे किसी के भी यूट्यूबर हो, मैं सबसे रिक्वेस्ट करता हूं कि अगर बेहतर कुछ होता है भोजपुरी में तो आप सबका भी दायित्व तो बनता है कि आप लोग उसको बढ़ा चढ़ा के बोलिए, ताकि बाहर के लोग भी देखें तो कहें कि नहीं भोजपुरी में कोई सिनेमा बनी है और भोजपुरी का ग्रोथ बड़ा हो रहा है।